भुजी के काना भुजी बोलमा भुजी के काना भुजी बोलमा ने रानी तिला लेथा बंधु के काना बंधु बोलमा जिन बंधु ने हो तुबा कथा तून के काना तून बोलमा जेन तूने न लगी थुआ नून और मनुष्य के का मनुष्य बोलमा जेन मुन सर्दी है न थुआ एंता गुण फूल के काना फूल बोलमा जेन फूल के न तुलुत हुए माली और सेहत के हाथ बोलमा जेना तने गरज तुबा ताली ताली तो असला असली मुई भाबु छे मंच होचे असली लाइट होचे असली माइक होचे असली श्रोता होछन असली ई असली भितरे मते लागु छे मुई खाली गुटे नकली नकली एक नंबर दुनिया जाकरी बुली आली खुजी खुजी करे असली जेन ठाने मुई असली देखली सेनो भी थिलाई नकली या बात रे नकली तेल आटा मैदा बेसन पैंट कुर्ता पिन्हन उड़न सुना रूपा टीनी लुहा इटा पत्थर कपारुआ मिक्सचर बिस्कुट चना मका मूंगफली सबनु थिलाई नकली या बात रे नकली कहू छे मुई हेली बिहा मोर बिहाती घटला जहा आमर बिहाती उन्हा देसु मुखा पिकरी जी के देसु बिहाता हेली हेंता डंगे आज्ञा मुंह ने देखी बिहात थाने घर के आली देखली टुकेल जैसे पूरा बदली क्या बात रे नकली जेन टुकेल के देखई छन तार नानी के बेदीती बसे नहीं छन सेति जौतुक केंता देइथिबे जौतुक कथा कहमी केते गाड़ी संगे सुना जहा के देते हेले से गाड़ी ता सेकंड हैंड गाड़ी कलर कराइतिला और से सुना ता 6 मसिया गारंटी थिला सेटा भी नकली है যৌতুক কথা কহমি কেতে গাড়ি সঙ্গে শোনা যাকে যেতে হেলে কহমি কানে সে টুকলির কথা মুটা তার পুরা থেতা এক নম্বর কানি কুজি ভুসকি থি ও গঙ্গা যমুনা বড় বড় থে তার সুতনা থি ये सब देखी चित्ता मोर बिगड़ी बसला बुतले मोहरा पीलेली अपन मन भाबुतबे लोग खापने पीले मरसन बुतले केनता पीला आसी दिन पाटकुलंडा न बकला सब कथा मुई बाचिली कारण से मोहरा बितला नकली क्या बात है नकली तो लागी मुई बाचिली असली टाका नकली टाका असली टे चौघन टाका उतरन टाका चौघनटे दीप टाके खालते के ढिपटे ने हेले जनता ने चले ठीक सेंता एजिन वक्तव्य सुनुछु डांस भी देखुछु सब किस्मा हमें सुनते जिमा राती नाच भी देखमा बहुत सुंदर प्रोग्राम माने हेते जीछे अपन माने देखि दिबे ओ टीवी द ग्रेट ओडिशा पॉलिटिकल सर्कस रे जेन हमर त चालू थिला मोर संगे थिले ओडिया चलचित्र मिहिर दास से बोले साहू बाबू आपण भल कविता लिखुछंती हेले शुद्ध भाषा रे लेखनु कहि की बोले हलधर आज्ञा कर कहती के मुई बोली आमर सम्बलपुरी काना अशुद्ध हिजे भेला आज्ञा छिटिया मिरकिटिया हिजे भेल बोली नाई मो सेमिति नुह आम कटकी भाषा टी भल भाषा शुद्ध भाषा बोली ओहो भल भाषा शुद्ध भाषा ये हाथ के क्या बोलছো आज्ञा बोली दाहन बोली दाहनर प्रमाण कान अच्छे दाहन तो दाहन मुटा नुहे आमर ती प्रमाण अच्छे बोली को प्रमाण अच्छे कहले बोले देखुन ये हाथ आम भोजन करछु बोली इटाके भोजनी बोलछु ये हाथे डिबरी धरछु बोली इटाके डेबरी बोलछु देख के गिली कर रहू बोली इटा देखली बोलछु यहाँ दे चाह पीला मिहिर बाबू जो चीनी लगी अपन क्या बोलबे अति चीनी लगी कि बेसी चीनी लगी अति मीठा कि बेसी मीठा अति बेसी सबुति लगाबे हेले आमरटा हेंता न होय संस्कृत इंग्लिश वाले जेंतीटा सेती जनता लागती आमरटा हेंता बोली केमिति बोले खण मधुर पट कसा टोरा मिल जोर नुनिया कोच पिता जेंतीटा सेती है खण मधुर खण कसा न होय कि पट कसा पट मधुर न होय जेंतीटा सेती है दीपटे पानी उतलु छे मिहिर बाबू क्या बोलबे बोली दीप भासुची बोले नहीं गुटे जगह नु अच्छे क्या बोलबे दीप भासुची है पदे तो कहबो आमरटा थानके थिले उपलु छे पले होतले उहलु छे तुमे उपलु थिले भी भासुची और उहलु थिले भी भासुची जाति पिटला तुमे बछ बाड़ेला काटुची आमरटा हेंता न होय छोटती पिटले झाटे देला बड़ती पिटले बाड़े देला खबड़ाई नेला लेदे देला ओ बड़ती पिटले ओड़े देला ओ बड़ती पिटले ठेंगे देला ओ बड़ती पिटले अरगले देला बुगली थी पिटले बुगले देला चपल थी पिटले चपले देला चौकी थी पिटले चौके देला जेथि पिटसु सेति कथा तिसी तुमर एकेट पदे बाड़ेला काटुची हां आपण कवि लोक आम कलाकार लोक आपण जहा लिखिबे आमे ताहा गाइबु किंतु मु संबलपुर हाई स्कूल करछि इटा मिहिर बाबू कहले आप
ଆପଣ ସମ୍ବଲପୁରୀରେ କୁହନ୍ତୁ ମୁଁ କଟକରେ ଅନୁବାଦ କରିବି କରବ କର ତ ବୋଇଲି ବଢଲ ବୋଇଲି ଆତ ବୋଇଲି ବଢଲ ପାତଳା ବୋଇଲି ଏ ଛୁଏ ଇହାଦେ ଏଇଟା ଅନୁବାଦ କରବ ବଢଲ ବୋଇଲି ଆତ ବୋଇଲି ବଢଲ ପାତଳା ବୋଇଲି ଆତ ପାଚିଲା ବୋଇଲି ବଢଲ ପାଚି କରି କୁହି ଗଲା ବୋଇଲି ଆତ ପାଚିକି ସରି ଗଲା ବୋଇଲି ଇହାଦେ କର ବୋଇଲି ବଢଲ ଖରେଇ ଦିଲା সোলো কলা দরগা দরে করি লদব তো পাতি গলা করি হেবা অনুবাদ করি হেবা না হবনি বলে না তো হয়ে কেনতে হবনি না তো এটা কেনতে করি পারব আম ওড়িয়া লিপিরে হলন্ত দেদেলে আপনার সম্বলপুরী হয়ে যায় ও হয়ে যাচ্ছি কহ তো হলন্তে দিও মু দুই ধাড়ি কହୁছে বলি কোনটু বলি লেদাটে লেদাই নেলি যে লেতি থোপো কলা খাব বইলি উঠে হল না দেখো এন্তা ভাষা ই ভাষার কবি তিনটা কবি যেন আপন মানে ডাকিছন আপনকর হৃদয় মহানে ই ম্যাথ কে ভাল পাউছন ই ভাষা কে ভাল পাউছন বলি করি ই স্কুল কমিটি স্কুল গুরুজি মানে ই ভাষার কবি তিন দিন কে তিনটা কবি রখিছন সেদিলে সমস্ত ফের থরে জোয়ার নমস্কার স্যালুট ଯାଇଥିଲି ଗୋଟେ ସ୍କୁଲ କେ ଛୁଆ ପଢି ଯାଇଥିଲେ ନା କେ ମୁନା ଥୁଇ ନେଇ କରି ସ୍କୁଲେ ସବେ ଝୁରି ମାରୁଥିଲେ ବନ୍ତଲେ ଗୁରୁଜୀଙ୍କୁ କହିଲି ମୁଁ ସ୍କୁଲେ ଛୁଆ ଗୁଠେ ନାହିଁ ଗୁରୁଜୀ କହିଲେ କଲେ ମନା ବୁଡବା ଭାଇ ଆମର ଦାନା ଆମେ ଇକୁଲେ ନେଇ କି ସେକୁଲେ ନେଇ ମଝା ନଦୀ ଆମେ ବୁଡି କରି ଦେଖ ହଉଛୁ କେନ୍ତା କଲ ବଲ ইটা পরে দণ্ডমুক্ত অঞ্চল ইটা পরে দণ্ডমুক্ত অঞ্চল ইটা পরে দণ্ডমুক্ত অঞ্চল সরকার এটা করছো না এনি বদলে নিছন পাঠর লাই ছুয়া মানে পিনবে উঠবে খাইবে ও প্রার্থনাটা মনকে লাগাবে করুন যে যা করবে আমার দরমাকে ভাই আস মার্কাকে মারো গুলি সমকু করামু বাস কেতে পিনালু কেতে উড়ালু সবকে বনামু ভাউচর সেতির ভিতরু টকা দু নেবে সে ইয়ার সেয়ার টাউট আমি দেলে মলু না দেলে মলু দেবারটাই মঙ্গল কেনতা বললে এটা পরে দণ্ডমুক্ত অঞ্চল এটা পরে দণ্ডমুক্ত অঞ্চল এটা পরে দণ্ডমুক্ত অঞ্চল ইহাদে ছুয়া নিশা খাই করি আলে বি স্কুল নু মাত্রে কইনে পারবা যদি কইবে টোল ফ্রি নম্বর লেখা হইছে সে মোর সরু কতিকে মাস্টার চাকরি গো লেখা করি কইবে গুটে ছুয়াটে ওয়ালা আজ্ঞা পৃথিবী চেপটা কি গোল বেলা মাত্রে মলে এ বাবু গোলে যদি বি গোলে মোর মুড মিতাল গোল কি আপনার টুপি মিতাল গোল এ বাবু কমলা লেবু মিতাল গোল এবো বেকার মাস্টারটি আজ্ঞা কি আপনার চাকরি দিয়েছে নিশার তুরা দিয়ে নিচ্ছে দেখলা বেলকে নিশা সে বি খাইতে পারে হেটা না জানলে কহুন পৃথিবীর চারিপটে সূর্য কিনরুছে কি সূর্যর চারিপটে পৃথিবী কিনরুছে কহুন বেলা মাস্টার এথর মলে এ বাবু কাহার চারিপটে কে কিনরুছে মুই তো ডুঙ্গি নুহে যে হেলা তোর রা রকম রং ঢং দেখি করি তোর কোশ্চেন র চারিপটে মোর উত্তর কিনরুছে রে বাবু ইহাতে ছড়াই নতি নিশা উতরে নতি চঞ্চল কে করবি মোর কোন ফোটা এটা পরে দণ্ডমুক্ত অঞ্চল এটা পরে দণ্ডমুক্ত অঞ্চল এটা পরে দণ্ডমুক্ত অঞ্চল যে যা করুছ কর পিক হেকরি মোর কহবার নান দরকার কহমু যদি ছাড়ন নে আমকু সরকার কে দরকার পিটি পিটি করি গুরুজি যেন দেইছন আমকু শিক্ষা ধ্যান দেবে পিটি পিটি করি গুরুজি যেন দেইছন আমকু শিক্ষা সে শিক্ষা পেই করি আজ নেইছু মাস্টার দীক্ষা গুরুজির মার মার নুহেছে সেটাই আশীর্বাদ আশীর্বাদ বিনা কিছু লাভ নেন খালি স্কুলে খাউথিলে দাল ভাত রে পিলে খাউথিলে দাল ভাত খাউথিলে দাল ভাত খাউথিলে দাল ভাত খাউথিলে